कांग्रेस के प्रदेश प्रवक्ता सुशील आनंद शुक्ला ह किहिन कि भाजपा के सभा में ज्यादा नइ दिखत हे जनता के समर्थन। कांग्रेस के प्रदेश प्रवक्ता सुशील आनंद शुक्ला ह आरोप लगाइन हे कि भारतीय जनता पार्टी के परिवर्तन यात्रा म या प्रधानमंत्री मोदी के रायगढ़ के सभा म अउ जशपुर के परिवर्तन यात्रा म जनता के साथ नइ मिले ले भाजपा के निराशा उजागर होवत हे। पत्रकार मन संग गोठबात करत सुशील आनंद शुक्ला ह किहिन कि यदि भाजपा के कार्यक्रम में जनता मन के उपस्थिति ज्यादा नइ होवत हे, तो एखर सेती कांग्रेस ऊपर आरोप लगाना भाजपा के कमजोरी ही उजागर होवत हे। उनकर कहना रिहिस हे कि भाजपा के कार्यकर्ता अउ पदाधिकारी मन ये बात से चिंतित हवंय कि इहां कांग्रेस के लोकप्रियता लगातार बढ़त जात हे। इही पाय के उनकर सभा में ज्यादा भीड़ नइ होए से भाजपा के बड़े नेता मन में निराशा के स्थिति देखे बर मिलत हे। जगदलपुर दंतेवाड़ा के परिवर्तन यात्रा म कम भीड़ के सेती ही अमित शाह केंद्रीय गृह मंत्री के आगमन ला टाल दे गिस। सुशील आनंद शुक्ला ह आरोप लगाइन कि केंद्रीय गृह मंत्री अमित शाह के आना के टाले के पीछे केवल दर्शक मन के कम उपस्थिति ही एकमात्र कारण हो सकत हे। अइसने प्रधानमंत्री के रायगढ़ के सभा अउ जशपुर के परिवर्तन यात्रा म घलो जनता के कम उपस्थिति होए से बड़े नेता मन निराश होवत हें। एखर से पता चलत हे कि कांग्रेस के जन समर्थन अवइया चुनाव बर कतेक ज्यादा मौजूद हे। जनता पार्टी की यात्रा में लोग नहीं आ रहे हैं, सभा में जनता नहीं आ रही, प्रतिकार कर रही, तो उसके लिए कांग्रेस या जनसंपर्क विभाग के लोग क्या करेंगे? वहाँ हम भीड़ थोड़ी भेजेंगे। अब दंतेवाड़ा में सभा में भीड़ नहीं आई तो उनके केंद्रीय गृह मंत्री नहीं आए। प्रधानमंत्री जी की सभा के बारे में अखबारों में छप गया कि वो भोपाल से ऑनलाइन जुड़ेंगे। प्रधानमंत्री जी की सभा में भीड़ नहीं हुई थी। इन लोगों ने मिन्नतें की कि आप आ जाइए, कैसे भी नहीं तो इज्जत घटेगी। प्रधानमंत्री जी यहाँ पे आए, झूठ बोल के गए। अब आज नड्डा जी आए हैं, नड्डा जी की सभा में भी बमुश्किल से 4-5 हजार आदमी इकट्ठा हुए हैं। यदि आपकी सभा में लोग नहीं आ रहे हैं तो इसमें कांग्रेस कहाँ से दोषी है? आप अपना होमवर्क सही करिए, आपके पास में कोई मुद्दे नहीं है, जनता आपको नकार रही है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।